3 दिसंबर उल्ला बरचकम इसन, एमन बाचय कि गुची असन एम्है तरते रअना अबड़े की। एमन तो रात भर ईस खंदरा मा चालियस, ऐसा नना लियस, ईस की आरिस गुसन ने हूँ टीका पोल्ला लगिया। एम ईसिन तो रात भर अम्बकम चिच्चका। एतना एमा गे डारिम लग्गा लगिया, एल्चा तुक्का लगिया, ईस एकासे नना लियस से। ईस गुसन ने एम सामने मा रआ लक्का। फिर एमन इबड़ा दी मुंद्रा एमन नंदय, दीदी गर होरमा की गुचे असन, असन रई सरना आयो, बहुत नीकिम भी पगला रआ, अबड़ा ठीक मने काना। एम्है गुता परिवार ने एमा विश्वास नना लगिया। और सरना गही बारे नू ते मखाम मलकम केंद्रा मनी से। पर इसन एम बरचकम, एंग्है आलासिन ठीक मंजस, इसन तो पहले अस्ती के बरचस कि हम जाएंगे, सब कुछ हम करेंगे। लेकिन जब इसन एंट्री मंजस की कोरचस, तब तक आस गही हुरमी नाद भूत जेतना रहचा, हुरमी भोंगा केरा। इसन बरचस तो एक शब्द भी एन्दरा हूँ मा बाचस। तब फिर चाला आयो करे मेरदाचकम, धरम बाबस करे, इबड़े दिन एमन रास्ता एदाचय, इसन एमन खितहनी नंजय हुरमी चीज, तब एम सुख एम्है शांति अक्कुन एड़पा रई, ज्यादा उल्ला मल्ला मंजकी, पर एम्है बहुत विश्वास मंजा केरकी कि सरना आयो सच में नम्है धरती आयो हकी। ई आलर इरगु अदगु कानर ओधा मती, दूसरा भगत हेद्दे इसन मा काना चाहिए। नम्है सरना भगवान हकी, नम्है सरना आयो हकी। जेतना भी आलर गही तबियत खराब मनो, नाद भूत जेतना भी हुरमी इसन नाम होरमत बेद्दोत ख़क्खोत ले होरमत ठीक मनोत कालोत। ई बग्गे एंग्है विश्वास मंजा केरकी रई, एंग्है परिवार ता आलर अक्कुन नहु पूरा विश्वास मल्ला। एम तो जबरदस्ती ओरका रअदम, अक्कुन भी एम्है भूत है, पूरा आलर मा बरचका रअदम। लेकिन या विश्वास चिता लगी सरना आयो, धीरे धीरे सरना आयोन जिंदगी भर सेवा ननो और अदी मइय्याँ रअदम एम और एमन सही सलामत अक्कुन हुई किरी होते एंग्है आलस एकसन बेड़ारोस बहे, एमा गे कोई पता मल्ला। पर इसन बरअर की अक्कुन एम्है आलस इसन धरती नू इज्जका रअदस। इसीलिए एमा गे बहुत विश्वास एमा गे मंजा केरकी रई। ईरम बअर के एंग्है कत्थन एन बिरान नना लगेन। जय धरम।